पैसा ना हो नथनी, हम तो अपने खैनी खाए ले चीज नहीं हो, कहाँ से दियो? हे भगवान। तोहनी पढ़ा लिखा हरे? पढ़ा है? हम ना पढ़ियो। के बोला है भाई से मारा नहीं लगा रे? हाँ, तोरे बेटवा। पढ़े लिखल आदमी इंजीनियर बना है, पता हो ना? हमू तो बनिए गेलिया। इंजीनियर बना है, आईपीएस बना है और बड़ा बड़ा कर्मचारी बनवा है। आज एकदम न पढ़ाई से जाना कोची बना है? चोर बना है। और एकदम जो ठेपा मार रहा है, जाने का बना है? नेता बना है, पता है ना? और नेता बन के सबके हैंड में रखा है पढ़लाहन के। अरे बाप रे, का अच्छा सुनी ने बिने चाचा, तोर बेटवा कोची बनल हो? हम अपन बेटा के सोचे थी कि नेता बनैया है। नेता? आ। त नेता पढ़ा लिखा न रहा थी। ओ ठेपा मार है। त तोर बेटवा बेचाओ महुआ त नेता बन जीताओ। झारखंड में महुआ बेचे ले सिखे के। हाँ। झारखंड से ले जाइया। इन्हीं से जहाँ थी। आ धोतिया लगा फाटल हो। अरे मियाज अभी छोट लगे तो भैया, हाल ही 10 दिन पहले हारमोनिया का ऑपरेशन करवैलियो, अभी उतना कूद फान ना कर रही हो। तो नहीं पढ़ा, ध्यान से पढ़ा गए न यहाँ खाली तो रोबे पर हा तू। अभी चुप रह दे पगली। कहने तो नतिनिया हो। देखिए, अभी गोदिया ले ली से। ओ ऊ हाँ। हाँ हाँ, ये एकदम। पढ़ा है। ए पढ़ा? हाँ, कोऑपरेटिव बैंक कोची है हो? प्रोग्रेसिव। जरा हिंदी हमार कमजोर हो। हाँ। इंग्लिश में लिख करके ना बोर्डवा टांगे के चाहिए जी। त ये हाई कोची में? आ हिंदी में है। हिंदी में ना है, इंग्लिश में है कि? नहीं, हिंदी में है कि? हाँ। हिंदी लिखे प्रोग्रेसिव चिल्ड्रन एक आदमी। हम हिंदिया ठीक पढ़ा या इंग्लिशिया लिख देती तो गड़बड़ा जा। लगा तू ऐसा हूँ दो तीन बोतल पी के नहीं ए, है। इंग्लिश में ना लिखल है। ए, काहेल नाम ले है? हाँ। दम सही बाप की रिया को घुन न पी लियो है। हम विश्वास न करवाओ। हे बप्पा। बाप अब तोरा की रे। विश्वास न हो तो का कहियो बाबू? हम हारमोनिया का ऑपरेशन के लिए तहना से हम दारू पिए छियै। तो डॉक्टर मना कर को है? हाँ। हमरा तो विश्वास ना हो कि तू ना पिए तो। भैंस मारा ही रे। ए भैंस मारा, आज साला पढ़े नहीं गेले है 4 दिन से, का ने कहाँ है? पीछे नहीं है बाजी। अरे ओने आई, देखी तो नुकाल है रे भैंस मारा। हाँ बाजी। अरे रे। न लव का सामने नहीं या। के? तोर बेटवा। के बोले थी? तोर बेटवा भैंस मारा। भौजी कहाँ आई बोल? तू कहनी। हम कहाँ कुछ कहली? देखनी न हो। यही ने बोले क्यों देखी। हाँ, साला झूठ बोले। हम कहल तोरा बोले हो? कुछ कहनी बाजी? कहलिए ने कि पढ़े कहे ने के नहीं। पढ़े? हाँ। ई कुछ होबा? तेरा पढ़े कहा ये कान भूरा के तो पढ़े नहीं जाए। तू पढ़े काहे नहीं जाही रे? तोरा कितना पैसा लिख के दे करके अब प्रोग्रेसिव स्कूल में नाम लिखे लियो और तू ही से खाली नचाई कर। पढ़े कान करी से बता, फ्री का पैसा बाहर है। मारे बुढ़ाठिया, रुक। तू बूढ़ा होता हम तोरा दे। हम एक बार कह दिलू कि हम ना पढ़े जुओ तो ना जुओ, कल नाम लिखा भाई। तो फिर एक पैसा लाए, धान बेच के तोरा हम नाम लिखे लियो। 10,000 रुपया दे करके कली जी कल कुछ सीखते। चल मास्टर, अभी चल तू अभी। धान बेच के तो नाम लिखा देनी। हम कहिया से गए थी, एगो हमर मोबाइल ले देते लेनी। युवा मिला तो घर वाले तो मोबाइल से लेकर पढ़ाती रे। हाँ, मोबाइल में तो पढ़ो ना तो ना पढ़ो। हेलो, मोबाइलवा ऐसे खो जाओ चाचा, बात करे में दिक्कत हो या पढ़ लेता हो। तो हानियो मोबाइल खोजा रहे लेकिन ना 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 कोई खोजता है, अब खांच देवे भाई। ना खोजा रे, साला नाम बदनाम कर ले हमारा। देखी, तू ले ले मोबाइल जे। अरे ने देख रे, तोड़ दो ढाल हवा साला, फिर हमरे ऑपरेशन कर। तो पढ़े जी में कि ऐसे का? एक बात कहियो बाजी, ए बाजी। करे गेलो मैवा। एक बात कहियो। करे बड़की बड़की गए। आवे था चिल्लाए काहेला। आई मायवा लुगा पहने गेलो। ए बेटे, बुढ़िया के मायवा के बिना मन लगता है। ए बेटा के संभार अपन। ए हम बिन बेटा के रह बोले केकरा मार के हम कपार फाड़ देबो। ई पढ़े कहाँ जाय था? कौची होले जी? पढ़े ना जाय था। काहे से करे बेटा? जाना है माँ, हमरा पढ़े के मन ना करो, हमरा महुआ बेचे के मन करो। देखो ई का बोले था? का हम महुआ बेचे के मन करे था। मार के हम देख लेने देखे ना तो अब हमर गोसवा चले था। अब छोड़ ना। गोसवा तल तलाई था हम। कहाँ चढ़े? पढ़े जी में कि नहीं तू? कहाँ गोसवा चढ़े थे बाजी? आय, कहाँ चढ़े था? कहाँ नकिया। चले तो दिखा दिया। अरे नकिया पर गोसो चढ़ी तो हाँ। मारता था। नकिया पर? हाँ, नकिया पर। अच्छी छीन के फेंकने। छोड़ दे जी को। तू पढ़ता कि नहीं से पहले पूछ ले अपन बेटा से। पढ़ भी ना बेटा। ना ना पढ़ो। पढ़ बेटा। तू नहीं पढ़बी। अरे छोड़ दे। नहीं पढ़बी तू। अरे छोड़ ना पढ़ो। नहीं पढ़बी तू। अरे छोड़, एगो बेटा अरे है, निकालो। मर जीते तो दीवी बुता जीते। तू मार दे हमरा, कुटी कुटी काट दे, हम पढ़ाई नहीं करो तो पढ़ाई नहीं करो जो। अरे पढ़ ले बेटा कल। अच्छा का करिए? अच्छा कोची कोची ले में से बताओ, पढ़ ले बोल भेज दो। एक बात कहियो। ए ए यहाँ तू बैठ। हाँ। ई रोज हमरा धमकी दे हौ कि एक के बेटा हियो सेरा पे कूदा हा। अरे का अब करें? ऐसे ना हो तो हम एक बेटा हो जल में बहू। नया कंपनी लॉन्च करने बाजी। साला तू एगो बेटा धमकी दे है कि मार जीवो हार जीवो का जरी सु मारई तो काहे कोई माम कूद जीवो। अच्छा ना। एगो मैं बस कहो कि एक बेटा हो मार जी तो दीवे बुताई तो एक और दिया जराइबे ने रे। अरे तो नहीं अब जी, हमारा 20 साल हो गया था, आगे से कहाँ गेला ना? आए हो आई बिहारिया में बेटा जन्मता है। ए, महेश के तोहनी के रुक। ऐ छोड़ दे। चल मिंग ना पढ़े रे। आ जीते जीते। चल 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 चल। ज्यादा आज के बाद तोरा स्कूल में फ्री के पैसा बहाय। चल ना तो चल। अच्छा चल ले दिया या थी साहब। हेलो तू ही है गुरुजी, तू है गुरुजी। गुरुजी। अरे आ वही है यहाँ भानी प्लॉटों में 66 प्लॉटवा हमरे हो, 302 प्लॉटवा चल जाओ हमर गोतीवा चनेसर भैया के। बैठा तो नहीं। प्रणाम गुरुजी। खुश रहिए। प्रणाम सर। खुश रहो। कह रही सर कि एकरा नाम काहे ने लिए? इतना दिन से तोहरा भी हम पढ़ावे ले कहलिए कि पैसा दे लिया, काहे ने पढ़े आबो से बतावा है। अब यही ना बताई तो। आह? आय हाय। ये बोलो कि हमर दादा मर गेलो से छुट्टी हो गेलो। आय रे हाय, ई बोलो। हाँ। ई भैंसमारा। भैंसमारा। कोची काल को दादो मार गेले से 10 दिन 10 माह बाद है वो। हाँ, हमर दादा मर गेलो। कहने तो दादो मरलो रे, कहने तो दादो मरलो रे। ना जाना ही कुछ होला। हाँ।